हेलो हाय नमस्कार मु सौम्य आपन स्वागत करुच्ची मो चैनल को। सो प्रथमे समस्त को शुभ सकाळ बा गुड मॉर्निंग। आज स्टार्ट करगला सकाळ 8टा होगला आम स्टार्ट करा ना परीक्षार शेष प्रस्तुति। जो मैंने नुआ चैनल को सब्सक्राइब कर दिंतु एवं क्लास भल लगे क्लास को गोटे लाइक कर दिंतु एवं जो मैंने एसआई आरआई प्रिपेरेसन कर लास्ट मिनिट रिविजन जहाँकि परीक्षार शेष प्रस्तुति प्रिपेरेसन पढ़ी बट लास्ट को आउे रिविजन करने को ये मोरी गोटे छोट प्रयास समस्ते ट्राए करूँ से संगे जोड़े रहा इंडियन हिस्ट्री स्टार्ट करदे साइंस संगे। सो आज मुझे विषय कही देख एंशिएंट पढ़ा 2 ରୁ 3 दिन पढ़ा कौन ना आमर मेडिवल हिस्ट्री आउ मॉडर्न हिस्ट्री जहाँ भी मुझे गोटे रिविजन के दिन 3 6 दिन 9 दिन 10 दिन भितर ही आउ दिन एमसीक्यू ट्राए करा 10 दिन भितर शेष करदे रविवार हेनी। सो जो मैंने टेलीग्राम ग्रुप रे जॉइन आती टेलीग्राम ग्रुप जॉइनिंग हो जातु डिस्क्रिप्शन में लिंक अच्छे। जो देखा चलो आज देखा हिस्ट्री हिस्ट्री क्या कहुए फास्ट द डेफिनेशन ऑफ द हिस्ट्री। हिस्ट्री व्हाट इज हिस्ट्री? द स्टडी ऑफ पास्ट इज कॉल्ड हिस्ट्री। अतीत को आम जिते स्टडी करुचे ताकू आम हिस्ट्री कहूँ। सो समस्ते जाने कौन द स्टडी ऑफ स्टडी ऑफ अपेक्षा कर स्टडी ऑफ पास्ट को आम हिस्ट्री बोली कहूचे। हिस्ट्री आसला कौटू ना हिस्ट्री आसला ग्रीक वर्ड हिस्ट्रियो HISTRI हिस्टोरिया आसला कौन ना हिस्ट्री। तो प्रथम स्टडी ऑफ हिस्ट्री जानले हिस्ट्रियो आसला हिस्ट्री किए देते ना ग्रेक हिस्ट्री ना हेटोडरस 484 BC रु 584 BC हूँ लाइफ टाइम सी देते कौन ना गोटे हिस्टोरियन थे द वर्ल्ड हिस्टोरियन थे। ही रोट ओनली ए बुक द हिस्टोरीज। देख किए लिखी ना ग्रीक हिस्टोरियन हेटोडरस जहाँ को फादर ऑफ द हिस्ट्री कहुए केबे ना 433 BC रे गोटे बही लिखी बहीटार ना कौन है ना द हिस्टोरीज RIES समस्त ये देखिले हिस्ट्री कौन अतीत को हिस्ट्री आम कहे द स्टडी ऑफ पास्ट। आज जिनसा हिस्ट्री हो काली की 100 वर्ष पर आज जिनसा हिस्ट्री हो जिते छुआ पिला आसबे आमर कह अरे मोबाइल पढ़ुल लैपटॉप पढ़ुल आहरी एडवांस टेक्नोलोजी हेतु डेवलपमेंट हो जाता आम हिस्ट्री हो से समय देश स्वाधीन होता सी गोटे हिस्ट्री होगला। अतीत जहाँ घटी आसी घटना बड़ी गुड़ी आम हिस्ट्री बोली कहचे। सो हिस्ट्री कौट आसला ना ग्रीक वर्ड हिस्ट्री बोर्ड आसला हेटोडरस 733 BC रे गोटे बही लिखी कौन ना द हिस्टोरीज ये जहाँ फादर ऑफ हिस्ट्री बोली कहते। देन नेक्स्ट आग को जा इम्पोर्टाट देखा स्लाइड देखा समझते स्लाइड की देख बास एडी क्या कहुए बीसी क्या कहुए देख जीशुख्रीष्ट जन्म होला पूर्वर किछि तो वर्ष चली चली आसी किछि वर्ष लोक रुते किछि भी समय चली। सो जीशुख्रीष्ट जन्म होगा पर कौन है ना एडी जार फुल फॉर्म है आनो डोमिनी। जीशुख्रीष्ट जन्म होगा पूर्वर कौन होता ना बिफोर क्राइस्ट जहाँ को बीसी बोली कहचे बिफोर क्राइस्ट। सो 0 ରୁ कमी जीरो बढ़ी इे गला इे बढ़ी इे आसला। सो समस्त एडी आउ बीसी समस्त जानीदे। नेक्स्ट जीवा कौन ना बिफोर क्राइस्ट आफ्टर क्राइस्ट आडो डोमिनी समस्त जानीदे। देन जीवा हिस्ट्री हिस्टोरियन हैव डिवाइडेड पास्ट इनटू 3 ब्रॉड टाइम पीरियड्स टू मेक द स्टडी ऑफ मोर कन्वीनिएंट। हिस्टोरियन माने हिस्ट्री की 3 भाग विभक्त कर हिस्टोरियन माने हिस्ट्री की 3 भाग विभक्त कर जहाँकि प्री हिस्ट्री प्रोटो हिस्ट्री आ गोटे हिस्ट्री।
ପ୍ରି ହିଷ୍ଟ୍ରି କ'ଣ ନା नो रिटन एविडेंस रिटन एविडेंस किसी नहीं समस्ते बुझिल आमर प्री हिस्ट्री रे जहाँ भी सब पालियोलिथिक नियोलिथिक मेजोलिथिक चार्कोलिथिक ए जो आसो से गुड़िक कौन ना था आमर प्री हिस्ट्री की जहाँकि नो रिटन एविडेंस किसी नथिला देन आसिया प्रोटो हिस्ट्री रिटन एविडेंस आसला प्रोटो हिस्ट्री रे रिटन एविडेंस थिला किए कांथर कोठे लिखिबो कहला किए कौन चलैथिले से सब तांका काम चलैथिले सेठू जना पड़ला प्रोटो हिस्ट्री देन हिस्टोरी विषय समस्त जान सब बहिर लेखा लेखी आसला पूरा ताको हला हिस्ट्री याक मध्य प्री हिस्ट्री की स्टोन एज बोली कह जाउथला समस्त मन को प्री हिस्ट्री की स्टोन एज बोली कह जाउथला देन जिबा एंशिएंट हिस्ट्री divided in the different period according to tool by the people then ancient history को divided कर different period रे like देखो paleolithic mesolithic neolithic chalcolithic iron age paleolithic paleolithic period को आम कौन कहे ना ओल्ड स्टोन एज बोली कहे कारण देख मुझे क्या स्टोन एज कहली ना प्री हिस्ट्री कौन ना या भी स्टोन एज कह सकता नो रिटन एविडेंस किसी नथिला सो समस्ते जान आम जी पालियोलिथिक मेजोलिथिक नियोलिथिक चार्कोलिथिक आयरन जहाँ भी थी आम कौन कहते ना स्टोन एज बोली कही आसुते सो पालियोलिथिक ओल्ड स्टोन एज जहाँकि 50,000 BC रो 10,000 BC रहा देन आसिया मेजोलिथिक पीरियड केते ना लेट स्टोन एज बा मिडिल स्टोन एज बोली कह जाउतला जहाँकि 10,000 BC रू 6,000 BC जाके चलला कमिला कमे देख जी भी कमिला कम भी पचार ये जीरो ये है एडी आनोडोमिनी जहाँकि बढ़ी बढ़ी चलती आम बर्तमान आनोडोमिनी अच्छे जीशु ख्रीष्ट जन्म हवा पूर्वर कौन पृथ्वी लोक रोते समय काल नाला समय काल था सो लोक मैंने जानी नथिले समय काल को कौटा 50,000 BC 100,000 BC 1998 50,000 BC 400 BC लोक मैंने जानी नथिले किछि सो से गोटे दिखाई कौन ना स्टार्ट है समस्ते अनुकूल करती ये स्टार्ट है 50,000 BC रू 50,000 BC रू स्टार्ट है जीरो जाके आसला बट ये जीरो आउ थे स्टार्ट है कि आम जाके चलीचे जाके कौ जाके जाऊँगी भगवान जानी सो बुझीगला आम कौन पे कमी कमी आसूचे नियोलिथिक पीरियड जहाँ को आम न्यू स्टोन एज बोली कहूचे 6,000 BC रू 1,000 BC जाके चलला चाल्कोलिथिक पीरियड स्टोन कपर एज 3,000 BC रू 500 BC आयरन एज 1,500 BC रू 2,000 BC गोटे इंपोर्टाट नोटिस दे दूँ केतबेले ही एगुड़िकर पचारेनि केते समय इंडस वैली सिविलाइजेशन पचारि पारे बट से गोटे प्रोटो हिस्ट्री आसला रिटन एविडेंस आसला पचारि पारे बट यार केतबेले प्री हिस्ट्री मसीहा पचारा जाए कौन पे कारण देख जी भी तुम बुक फॉलो कर सब बुक्रे किसी भी डिफरेन्स देखो कौन ना तांकर एज गुड़ा जो मैंने जो कौन तुम मसीहा गुड़ा सो केतबेले भी एगुड़िक ट्राए करनी मन रखा ट्राए कले निज नॉलेज पे बट एग्जाम आसेनि से कौन पे कारण भी कहीदेली सो पालियोलिथिक एज जा पूर्व मु गोटे तार स्लाइड देखा खाली ब्लैंक स्लाइड आनुची पालियोलिथिक एज को केते भाग विभक्त करगला पालियोलिथिक एज को केते भाग विभक्त करगला ना सर पालियोलिथिक एज को विभक्त कराला यार्ली पालियोलिथिक तापरे मिडिल पालियोलिथिक एज तापरे अपर पालियोलिथिक एज को समस्ते टिके मन रखि पालियोलिथिक एज पूरा भीतर को जानी जस्ट ऊपर जा पालियोलिथिक को आइस एज बोली कह जाउथला आइस एज बोली कह जाउथला सेकंड पॉइंट कौन कहथला ना ह्यूमन एक्जिस्टेंट हेले केतेबेले ना पालियोलिथिक एज शेष समय मनीष तैयारी हेले माने मनीष एक्जिस्टेंस हेले पालियोलिथिक एज शेष समय सो मैन आसिले पालियोलिथिक शेष समय को आसिले देन नेक्स्ट कौन से मैंने हंटिंग एंड गैदरिंग करते हंटिंग बेले कौन गैदरिंग बेले कौन कह देख हंटिंग एंड गैदरिंग बोली करते हंटिंग एंड गैदरिंग हंटिंग कौन गैदरिंग कौन हंटिंग मैंने समस्ते जानी हंटिंग करी शिकार करी खाते गैदरिंग बेले कौन ना फूड गैदरिंग मैंने गदा करवा भेजिटेबल जाते जंगल को जाते गैदरिंग करते सब कौन ना भेजिटेबल जंगल भेजिटेबल आनुले ये आनुले सब हंटिंग एंड गैदरिंग शिखिगले किए ना पालियोलिथिक एज रे
देन आसवा नेक्स्ट पॉइंट सेमानकु नो आइडिया नो नॉलेज एग्रीकल्चर उपर किसी नॉलेज नथिला फायर पोट्री यांका उपर किसी ही नॉलेज नथिला काहाकु ना पालियोलिथिक एज लोक मानकु सो नो नॉलेज अबाउट नो नॉलेज अबाउट सर्ट रे लिखि दूसरी समस्त खाली इयरफोन देखिए शुण आउ किसी दरकार नहीं एग्रीकल्चर उपरे किसी धारणा नाला एजी एग्रीकल्चर फायर पोटेरी यांका उपरे किसी ना धारणा ही नाला से मैंने गोटे मेटाल यूज करते कौन पे ना मारामारी करने को माने जो शिकार करने को गोटे आक्स क्लेवर्स चिपर ब्लेड किसी मन रखनी मन रख क्वाड्स मु बड़ बड़ अक्षर लिखुची क्वाड्स तांको कहा जाता क्यू यू ए आर टी जेड आई टी ई से मानक क्वाड्जेट बोली कहा जाता क्वाड्जेट मैन बोली कहा जाता कौन पे क्वाड्जेट मैन कहा जाता से माने से टाइम रे जो भी पत्थर यूज करते से पत्थरटा ना है क्वाड्जेट से गोटे स्ट्रंग मेटाल क्वाड्जेट से कहा जाता क्वाड्जेट मैन जेहेतु से क्वाड्जेट पत्थर यूज करते क्वाड्जेट मैन कहा जाता समस्त इंपोर्टाट रख क्वाड्जेट क्वाड्जेट इंपोर्टाट मन रखिल सो कहली मनीष लास्ट समय को जन्म हेले कार ना पालियोलिथिक एज तापर देखिया इयरली पालियोलिथिक मिडिल पालियोलिथिक आउ अपर पालियोलिथिक सो यार इंपोर्टाट किसी कहीदे से माने नॉर्मल इंपोर्टाट बोली किसी ना इयरली पालियोलिथिक मिडिल पालियोलिथिक अपर पालियोलिथिक एमती किसी आसवनी सब जहाँ मुझे कहीदे शुण देख ये है इयरली पालियोलिथिक ये है मिडिल पालियोलिथिक ये है अपर पालियोलिथिक इयरली पालियोलिथिक कौन है ना आईसीएच ग्रेड पार आईसीएच कौन बोले कौन ना सब बरफा छन नाला आईसीएच पालियोलिथिक एज को आइस एज बोली कह जाए समस्त मन रख पालियोलिथिक एज को आइस एज बोली कह जाए मन रख आर्ली पालियोलिथिक एज रे आइस एज आइस सबुआड़े कभर होता टूल कौन कौन यूज करते ना आमर आक्स यूज करते क्लेवर्स एवं एंड चोपर्स एगुड़ी यूज करते कौन पे ना आमर शिकार करने को ये कोठे फाउंडेड होता फाउंडेड प्लेस मन रखी दियो ना सन एंड सोहन रिवर वैली रे SHON सोहन रिवर वैली रे समस्ते शुण सोन एवं सोहन रिवर वैली रे फाउंडेड होता कौन ना इयरली पालियोलिथिक एज सोन रिवर कौटे पाकिस्तान आउ कौटे होता ना बेलान वैली इन द मिर्जापुर रे यूपी डिस्ट्रिक्ट कौटे ना बेलान वैली रे फाउंडेड होता सो बेलान वैली इन यूपी सो मन रखिदेल तार जा मिडिल एज को मिडिल एज रे कौन टूल्स तैयारी करि पारुथिले टूल्स उपरे क्वेश्चंस आई थिंक आसेनी टूल्स उपरे आसेनी खाली पचार दियो क्वाड्समैन जहाँकि क्वाड्स मेटालटा यूज करते सो क्वाडमैन एवं को फास्ट ये कौन सब आम क्वेश्चन करेंगे किसी टेंशन नहीं तो मुझे जहाँ जहाँ कही दो समस्ते शुण खाली शुण मिडिल पालियोलिथिक एजटा कौटे देखा जाता ना सोन वैली एटा भी सोन वैली रे देखागला एंड नर्मदा एंड तुंगभद्रा रिवर कूल नर्मदा एंड तुंगभद्रा रिवर कूल नर्मदा कौटे मध्यप्रदेश तुंगभद्रा जहाँ कर्णाटक आंध्र प्रदेश मध्य सो तुंगभद्रा सन देखिले देन जे अपर पालियोलिथिक एज देन मिडिल पालियोलिथिक एज देन अपर पालियोलिथिक कौन है ना क्लाइमेट बिकम्स वार एंड लेस ह्यूमिडिटी आइस एज थिला कोटा ना आमर जहाँ भी पालियोलिथिक एज आइस के ना इयरली रे आइस थिला मिडिल रे आइस थिला एठी कौन है ना टिके चेंज होला कौन ना वार्म आसला टिके वार हवरे लगिला देन लेस ह्यूमिडिटी हैला देन एया हैला देन कौन है ना अपर पालियोलिथिक कोटे कोटे देखागला मु शॉर्ट रे लिख दउजे एठी छोटो पेन साइज कर देकी कोटे कोटे देखागला ना आंध्र प्रदेश कर्नाटक महाराष्ट्र भोपाल एंड छोटनागपुर प्लाटू सो जानले कोठी ना आंध्र प्रदेश छोटनागपुर प्लाटू कोठी झारखंड रे छोटनागपुर प्लाटू देन कर्नाटक महाराष्ट्र भोपाल एवं छोटनागपुर रे देखा कोटा सैल ना आमर ये सैल तार गोटे फिगर देखो पालियोलिथिक एज ये है पालियोलिथिक रे टूल्स कौन क्या यूज करते लोअर पालियोलिथिक जहाँ को लोअर पालियोलिथिक अपर पालियोलिथिक है पालियोलिथिक एज रे कौन कौन पिक्चर वेयर ड्रॉन कर दौले बोन एवं हर्न एनिमल ये रे एवं रॉक गुड़ाक पिक्चर करुले स्टोन
ସବୁ ବନାଉଥିଲେ ମାନେ ଯେଉଁ ହତିଆର ବନାଉଥିଲେ। ହ୍ୟୁମାନ୍ସ ଫିଗର ୱେୟାର ମଡେଲ ଫ୍ରମ୍ କ୍ୟାଲି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ନାହିଁ। ଭେସେଲ ୱେୟାର ଓଭେନ୍ ଦ ବ୍ରେକ୍ ଫାଇବର ଦରକାର ନାହିଁ। ମୁଁ ଦେଖାଉଛି କ'ଣ ନା ଅର୍ଣ୍ଣାମେଣ୍ଟ ବୋନ୍ସ ଷ୍ଟୋନ୍ସ ଆଣ୍ଡ ସେଲ୍ ୱେୟାର ମେଡ୍। କ'ଣ କରୁଥିଲେ ନା ଅର୍ଣ୍ଣାମେଣ୍ଟ ତିଆରି କରୁଥିଲେ କେଉଁଥିରେ ନା ଯାହା ବି ରହିଲା ବୋନ୍ ଯେଉଁ ହାଡ଼ରେ ଏଗୁଡ଼ାକ ସବୁ ଅର୍ଣ୍ଣାମେଣ୍ଟ ତିଆରି କରୁଥିଲେ। ଦେଖ ଚୋପର ଏଇଟା ବ୍ଲେଜ୍ ଏଇଟା ନାଇଫ୍ କେଉଁ ଟାଇପ୍ର ନାଇଫ୍ ତାଙ୍କେ ୟୁଜ୍ କରୁଥିଲେ। ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ କେଉଁ ଟାଇପ୍ର ଛୁରୀ ୟୁଜ୍ କରୁଛେ ତାଙ୍କେ କେଉଁ ଟାଇପ୍ର ଛୁରୀ ୟୁଜ୍ କରୁଥିଲେ କ'ଣ ଧାରୁଆ ହେଇଥିବା ଦରକାର ସେମାନେ ସେତେବେଳେ ନାଇଫ୍ କରୁଥିଲେ। ବହୁତ ଡିଜାଇନ୍ ହେଇ ମଡ଼ର୍ଣ୍ଣ ଏବେ ନାଇଫ୍ ଆମେ ପକେଟ୍ରେ ଧରିକି ବୁଲୁଛେ। ତାପରେ ଦେଖ ଇଏ ହେଲା ସ୍କ୍ରାପର ଏସବୁ ୟୁଜ୍ କରୁଥିଲେ। ତାଙ୍କର ସମୟରେ ଯେଉଁଟା ଆକ୍ସ ଥିଲା ଦେଖ ଟାଙ୍ଗିଆ ଯେଉଁଟା କହୁଛେ ସେଇଟା କେମିତି ଥିଲା ଦେଖ ଇଏ ସବୁ ତାଙ୍କର ସବୁ ନିଡ଼ିଲ୍ ସବୁ କେଉଁଥିରେ ତିଆରି ହେଉଥିଲା ମନକ କ୍ୱାର୍ଟଜ ତିଆରି ହେଉଥିଲା ସେଥିପାଇଁ ତାକୁ କ୍ୱାର୍ଟଜମ୍ୟାନ୍ କହୁଥିଲେ ପାଲିଓଲିଥିକ୍ ଏଜ୍ରେ। ତାପରେ ଦେଖିବା ମେଜୋଲିଥିକ୍ ପିରିୟଡ଼ ତାପରେ ଦେଖିବା ଦେଖ ମେଜୋଲିଥିକ୍ ଡିରାଇଭ୍ ଫ୍ରମ୍ ଦ ଗ୍ରୀକ୍ ୱାର୍ଡ଼ ମେଜୋ ଆଣ୍ଡ ଲିଥିକ୍। ଦେଖ କେଉଁଟା ଆସିଲା ମେଜୋଲିଥିକ୍ ନା ଗ୍ରୀକ୍ ୱାର୍ଡ଼ କେଉଁଟା ନା ମେଜୋ ଆଣ୍ଡ ଲିଥିକ୍ରୁ ଆସିଲା। ତାକୁ ମଧ୍ୟ କ'ଣ କୁହାଯାଏ ନା ମିଡ଼ିଲ୍ ଷ୍ଟୋନ୍ ଏଜ୍ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଦେନ୍ ଆସ ପିପୁଲ୍ ଲିଭିଂ ହଣ୍ଟିଂ ଫିସିଂ ଆଣ୍ଡ ଗ୍ୟାଦରିଂ। ହଣ୍ଟିଂ ଗ୍ୟାଦରିଂ କେଉଁଟା କରୁଥିଲେ ନା ପାଲିଓଲିଥିକ୍ ଏଜ୍ରେ ହଣ୍ଟିଂ ଗ୍ୟାଦରିଂ କରୁଥିଲେ। ବଟ୍ ଏଇଠି କ'ଣ କଲେ ନା ଫିସିଂଟାକୁ ଆଡ଼୍ କରିଦେଲେ। ହଣ୍ଟିଂ ବେଲେ କ'ଣ ମାରିକି ଖାଇବା, ଗ୍ୟାଦରିଂ ବେଲେ କ'ଣ ସବୁ ଗ୍ୟାଦର କରୁଥିଲେ ଭେଜିଟେବୁଲ୍ ଫ୍ରୁଟ୍ ଭେଜିଟେବୁଲ୍ ଏଗୁଡ଼ା ସବୁ ଗ୍ୟାଦର କରୁଥିଲେ। ଗ୍ୟାଦରିଂ ଶିଖିଥିଲେ ବଟ୍ ଫିସିଂ ଶିଖିନଥିଲେ। ଫିସିଂ ଶିଖିଗଲେ କେଉଁଠି ନା ମେଜୋଲିଥିକ୍ ଏରିଆରେ ଫିସିଂ ଶିଖିଗଲେ। ଦେନ୍ ଦ ଲିଭ୍ଡ ଇନ୍ ହଣ୍ଟିଂ ଫିସିଂ ଗ୍ୟାଦରିଂ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ରହିବ ହଣ୍ଟିଂ ଫିସିଂ ଗ୍ୟାଦରିଂ। ଇନିସିଆଲ ଲ୍ୟାଟର ଅଲସୋ ଡୋମେଷ୍ଟିକେଟେଡ୍ ଆନିମଲ୍ କଲ୍ଟିଭେଟେଡ୍ ପ୍ଲାଣ୍ଟ ଡୋମେଷ୍ଟିକେଟେଡ୍ ଆନିମଲ୍ ୟୁଜ୍ କଲେ। କାହାକୁ କୋଶ୍ଚିନ୍ ଆସୁଛି ଓଡ଼ିଶା ପୋଲିସ ଏସ୍ଆଇରେ ହିଁ କୋଶ୍ଚିନ୍ ଆସିଥିଲା ବୋଧେ କୋଶ୍ଚିନ୍ ଆସିଥିଲା ଫାଷ୍ଟ ଆନିମଲ୍ ଡୋମେଷ୍ଟିକେଟେଡ୍ ଆନିମଲ୍ ଫାଷ୍ଟ ହ୍ୟୁମାନ୍ ଫାଷ୍ଟ ଡୋମେଷ୍ଟିକେଟେଡ୍ ଆନିମଲ୍ କେଉଁଟା ସମସ୍ତେ ଆନ୍ସର୍ କର। ଲେଖା ହେଇଛି ଦେଖ ଡଗ୍ ସିପ୍ ଗୋଟ୍ ତିନିଟା ଆଗ ରଖୁଥିଲେ ବଟ୍ ଡଗ୍କୁ ସମସ୍ତେ କ'ଣ କରୁଥିଲେ ନା ନେବା ଆଣିବା କରିପାରୁଥିଲେ। ଡଗ୍କୁ ସମସ୍ତେ ନେବା ଆଣିବା କରିପାରୁଥିଲେ ବୁଝିଲା। ଦେନ୍ ନେକ୍ସଟ ଚାଲ ସିପ୍ ଗୋଟ୍କୁ ୟୁଜ୍ କରୁଥିଲେ ବଟ୍ ଫାଷ୍ଟ ଏମାନେ ନୁହଁ ସିପ୍ ଗୋଟ୍କୁ ୟୁଜ୍ କରୁଥିଲେ କ'ଣ ପାଇଁ ନା ଏମାନଙ୍କୁ ଘରେ ରଖୁଥିଲେ ଏମାନଙ୍କୁ ଶିକାରରେ ନେଉଥିଲେ କାହାମାନଙ୍କୁ ନା ଡଗ୍ ମାନଙ୍କୁ ସମସ୍ତେ ବୁଝିଲା। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଚାଲ ଦ ମେଜୋରିଟି ଲାଇଫ୍ ସେମି ପରମାନେଣ୍ଟ ସେଟଲମେଣ୍ଟ ମାନେ କ'ଣ ନା ଦେଖ ପାଲିଓଲିଥିକ୍ ଏଜ୍ରେ କିଛି ଶିଖିନଥିଲେ ସେ ଆଇସ୍ ଚାରିଆଡ଼େ ବରଫ ଥିଲା କେଉଁଠି ରହୁଥିଲେ ଯେଉଁଠି ମାନେ ଏଠି ରହିଲେ ସେ କିଛି ତାଙ୍କର ନଥିଲା। ବଟ୍ ଧୀରେ ଧୀରେ ଯେତେବେଳେ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ହେଲା ସେମାନେ ଗୁମ୍ଫା ଖୋଜିବା ଷ୍ଟାର୍ଟ କରିଦେଲେ। ଏଇଠି ଦେଖ ଗୁମ୍ଫା ସେମି ପରମାନେଣ୍ଟ କେଉଁଠି ଟିକେ ନା ଗଛ ମୂଳେ ସବୁ ସେମି ପରମାନେଣ୍ଟ ପୁରା ପରମାନେଣ୍ଟ ନୁହଁ ପରମାନେଣ୍ଟ କେଉଁଠି ରହିବ ମୁଁ ଦେଖାଇଦେବି କ'ଣ କଲେ ସେ ପରମାନେଣ୍ଟରେ କେଉଁ ଘର ବଟ୍ ସେମି ପରମାନେଣ୍ଟ କେଉଁଠି ରହିଲେ ନା ମେଜୋଲିଥିକ୍ ପିରିୟଡ଼ରେ। ନେକ୍ସଟ ଯିବା ମେଜୋଲିଥିକ୍ ପିରିୟଡ଼ର ଦେଖ ବଗର ଇନ୍ ରାଜସ୍ଥାନ ଗୋଟେ ବିଗେଷ୍ଟ ସାଇଟ୍ ହେଉଛି କାହାର ମେଜୋଲିଥିକ୍ର କେଉଁଟା ନା ବୋଗର ଇନ୍ ରାଜସ୍ଥାନ। ସମସ୍ତେ ମନେ ରଖ ବୋଗର ଇନ୍ ରାଜସ୍ଥାନ ସମସ୍ତେ ମନେ ରଖିଲେ ବୋଗର ଇନ୍ ରାଜସ୍ଥାନ। ଦେନ୍ ଯିବା ବୋଗର ଇନ୍ ଅନ୍ କେଉଁଠି ନା କୋତାରୀ ରିଭର ଯାହାକି ମାଇକ୍ରୋଲିଥିସ୍ ଏଇଟା ମନେ ରଖ ମାଇକ୍ରୋଲିଥିସ୍ କ'ଣ କରିଥିଲା ନା ପଏଣ୍ଟେଡ଼ ବ୍ଲେଡ୍ ସବୁ ୟୁଜ୍ କରୁଥିଲେ ପଏଣ୍ଟେଡ଼ ବାଲା ଓକେ ଦାରୁଆ ଅସ୍ତ୍ର ୟୁଜ୍ କରୁଥିଲେ ମାଇକ୍ରୋଲିଥିକ୍ ସେମାନଙ୍କୁ କୁହାଯାଉଥିଲା। କାମାନଙ୍କୁ ନା ମେସୋଲିଥିକ୍ ଯାହାକୁ ମିଡ଼ିଲ୍ ଷ୍ଟୋନ୍ ଏଜ୍ର ଲୋକମାନଙ୍କୁ କୁହାଯାଏ। ଆଉ ଦେଖ ଆଡାମଗଡ଼ ଇନ୍ ଦ ମଧ୍ୟପ୍ରଦେଶ ଆଉ ଗୋଟେ କ'ଣ ପ୍ଲେସ୍ ନା ଆଡାମଗଡ଼ ଇନ୍ ଦ ମଧ୍ୟପ୍ରଦେଶ ସାଇଟ୍ ଦେଖିଲେ ବୋଗର ଇନ୍ ଦ ରାଜସ୍ଥାନ। ଦେନ୍ ଆସିଲା କ'ଣ ଆଡାମଗଡ଼ ଇନ୍ ଦ ମଧ୍ୟପ୍ରଦେଶ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ମନେ ରଖିଦିଅ। ନେକ୍ସଟ ଥିଲା ନିଓଲିଥିକ୍ ଏଜ୍ରେ ମିଡ଼ିଲ୍ ଏଜ୍ରେ ବା ଯାହାକୁ ଆମେ କହୁଛେ ମେଜୋଲିଥିକ୍ ଇରା ସେଇ ସମୟରେ ସେମାନେ କ'ଣ ପରମାନେଣ୍ଟ ସେଟଲମେଣ୍ଟ ଥିଲେ ମାନେ ଯେଉଁଠି ଗଛ ତଳେ ରହୁଥିଲେ ଗୁମ୍ଫାର ନୂଆ ଶିଖିଲେ ଏରେ ଗୁମ୍ଫାରେ ରହିଲେ ତ ଭଲ ଆମେ ଓଦା ହେଉନୁ ସେଇ ଟାଇପ୍ର ଶିଖିଲେ। ବଟ୍ ଯେତେବେଳେ ନିଓଲିଥିକ୍ ଏଜ୍ ନ୍ୟୁ ଷ୍ଟେଜକୁ ଏଜ୍ ପଳାଇଲେ ସେମାନେ କ'ଣ ନା ଚାଳ ଘର କରିବା ଷ୍ଟାର୍ଟ କରିଦେଲେ। ସୁଖ ପାଇଲେ ଚାଳ ଘରର ଓଦା ହେଲେନି କିଛି କଲେନି ସେମାନେ ଚାଳ ଘର କରିବାକୁ ଷ୍ଟାର୍ଟ କରିଦେଲେ। ଏତିକି ବୁଝିଲା।
सो ग्रीक वर्ड कौन न्यूरो आसी सब ही ग्रीक वर्ड आसी सो ये किसी प्रोब्लेम ना न्यूलिथिक मीन्स द स्टोन समस्त जानते लिथिक मीन द स्टोन प्रथम कही आसे सो न्यूलिथिक एज मैंने कौन ना न्यू स्टोन एज बोली कहुए कौन पे ना प्री हिस्ट्री की आम स्टोन एज बोली कहुए समस्त प्रथम नो रिटिन एविडेंस रिटिन एविडेंस किसी ना प्रोटो हिस्ट्री की जो आसे इंडस वैली सिविलाइजेशन धीरे धीरे कौन हम ना लोक मानकर लेखा लिखी स्टार्ट होती से समय बुझेगा फीचर कौन ना टूल एंड वेपन यूज करते केतेबेले ना नियोलिथिक एज रे एग्रीकल्चर स्टार्ट करदे नियोलिथिक एज रे देन हाउसिंग एंड सेटल लाइफ हाउसिंग कले सेटल होकर रहिले कौटी ना विलेज तैयारी कले तापरे सब हाउसिंग डोमेस्टिकेटेड एनिमल सब एग्रीकल्चर सब शिखिगले कौटी ना नियोलिथिक न्यू माने मॉडर्न हो गले से समय मॉडर्न हो गले से नेक्स्ट जी इंपोर्टाट नियोलिथिक साइट कौन कौन अच्छी मन रख इंपोर्टाट नियोलिथिक साइट कौन कौन सब रोचे साइट रो क्वेश्चन से आसीपे आउ कि जाने प्री हिस्ट्री क्वेश्चन से आसपे न साइट रो इंपोर्टाट क्वेश्चन आसो जदि भी आसला प्री हिस्ट्री आसला देख कौन कौन करते ना आउ थे कह टूल वेपन यूज करते पोटेरी यूज करते पोटेरी माने व्यवहार मेकिंग फायर रो भी ये लिखित फायर निआर व्यवहार शिखिगले यही समय पूरा पूरी तार लैंड रे कल्टिवेटेड करते जहाँकि एग्रीकल्चर आम देखिले लाइव इन केव्रे रोते ना कौटे रोते आमर ना घर या कर आउ परमानेंट हो गले मैंने गोटे ना रहा भल लगुच आम रहीजु तापर इंपोर्टाट साइट दिस एज अच्छी कि नहीं देखे हाँ बुर्जु होम गोटे इंपोर्टाट साइट कहार ना न्यूलिथिक साइट न्यूलिथिक साइट गोटे इंपोर्टाट है बुर्जु जहाँकि डग माने क्वेश्चन से आसब डग माने लोक मान शिकार करने को कौ जगार जाते ना बुर्जुम जहाँकि काश्मीर रे अवस्थित समस्त ये देखिले आगू जा देन गुरुकुल काश्मीर रे चिंदार बिहार पिकिहाल ब्रह्मगिरी तापर मास्की ताकालकोटा हुलार जहाँकि कर्णाटक अच्छी ये देख साइट गुड़ा देख हुलार यहाँ कर्णाटक रहा तापर देख पिकाल पिकाल कहीं नाई देख बुर्जुम जम्मू एंड काश्मीर रे रहा मेहरगढ़ क्वेश्चन से आसब मेहरगढ़ उपर मेहरगढ़ बर्तमान जहाँकि पाकिस्तान में अच्छी इंदस रिवर हटे दूसरी सैड्रु इंदस रिवर कौटू बाहर ना माउंट कैलाश जहाँकि आमर माउंट कैलाश बाहर कि इंदस रिवर लद्दाख देकी साउथ आसला गिलगिट बाल्टिस्तान रू साउथ टर्न नहीं आसला कौट कि ना कराची कराची आसिक आम आरबियन सी मिसला इंदस रिवर वेस्ट रे गोटे प्लेस अच्छी रिवर भूल गला इंदस रिवर ये बही बही आसला ये गोटे ना मेहरगढ़ यही जगटा को मेहरगढ़ कहे समस्त मन कह मेहरगढ़ जहाँकि पाकिस्तान में अच्छी बालुचिस्तान जहाँकि बालुची लोक मैंने बसवास करोटी ना बालुचिस्तान जहाँकि पाकिस्तान अवस्थित समस्त मन रखिले बालुचिस्तान आउ देख ये गोटे कौन कोलदिहा एंड महागढ़ लेंग साउथ ऑफ अलाहाबाद साउथ रे कौन रहिले ना कोल्धुआ जहाँकि ये देख कोल्धुआ अच्छा सब एम सब रहिले नेक्स्ट जा कौटे ब्रुजुम काश्मीर जहाँकि डग मान जाऊला गोटे मेहरगढ़ मन रख जोड़े साइड देख चालकोलिथिक स्टोन बा कपरेज चालकोलिथिक की आम कपरेज बोली कहचे कपरटा तैयारी केमती होची समस्ते कह कपरटा तैयारी केमती होची कपर गोटे हिस्ट्री भी अच्छी कपर हाँ कपर हिस्ट्री अच्छी आम इंदस वैली सिविलाइजेशन पढ़ा कपर केमती कौन है कौटू कौन कपर आसिक से मिसेले सब इंदस वैली सिविलाइजेशन जाने चालकोलिथिक एज को स्टोन कपरेज बोली कह जाउछ समस्त मन कह चालकोलिथिक एज को स्टोन कपरेज बोली कह जाउछ देख मेटाल एलॉन्ग विथ स्टोन टूल द फास्ट मेटाल बी यूज एज कपर चालकोलिथिक रे नुह टोटाल ऊपर इंपोर्टाट क्वेश्चन आसला फास्ट मेटाल बी यूज कपर प्रथमे कपर रो व्यवहार शिखी किए ना इंडियन हिस्ट्री जहाँ भी आंसिएंट टाइम लोक सब समझे कपर बा तंबार व्यवहार शिखी ता पूर्व आयरन न देख आयरन इनक्लूड ए जाए ना शुणिलनि आयरन ए शुणीदेल प्रथम बट आयरन व्यवहार कौटे भी एवं जाए प्रथम मेटाल यूज करते क्वार्ट्ज जो पत्थर देन धीरे धीरे कि कपर व्यवहार शिखिले फास्ट यूज कले
ଲାର୍ଜ ଆପ୍ଲେଟ୍ ପ୍ରି ହର୍ପାନ୍ ଫେଜ୍ ୟାକୁ ପ୍ରି ହର୍ପାନ୍ ଫେଜ୍ ହର୍ପାନ୍ର ଟିକେ ଆଗୁଆ ପ୍ରସ୍ତୁତି ବୋଲି କୁହାଯାଏ କାହାକୁ ନା ଚାର୍କୋଲିଥିକ୍ ଏଜ୍କୁ କୁହାଯାଏ ଯାହାକୁ ଷ୍ଟୋନ୍ କପର୍ ଏଜ୍ ବୋଲି କୁହାଯାଏ। କ୍ୟାରେକ୍ଟରିଷ୍ଟିକ୍ସ କ'ଣ ନା ଏଗ୍ରିକଲଚର୍ ଆଣ୍ଡ କ୍ୟାଟେଲ୍ ରାଇଜିଂ କରୁଥିଲେ, ପୋଟେରୀ କରୁଥିଲେ, ରୁରାଲ୍ ସେଟଲମେଣ୍ଟ ହେଇଗଲେ ପୁରା ଗାଁ ଫାଁ କରିକି ପୁରା ରହିଲେ ରୁରାଲ୍ ସେଟଲମେଣ୍ଟ। ଆର୍ଟ ଆଣ୍ଡ କ୍ରାଫ୍ଟ ଯେଉଁଠି ମନ କାନ୍ଥ ଫାନ୍ଥରେ କ'ଣ କରୁଥିଲେ ନା ଆର୍ଟ କରିଦେଉଥିଲେ କ୍ରାଫ୍ଟ ସବୁ ଆର୍ଟ କ୍ରାଫ୍ଟ କରିକି କାନ୍ଥ ମାନଙ୍କରେ ନ ତ ଦେଖ ଆର୍ଟ କ୍ରାଫ୍ଟ କରୁଥିଲେ କ'ଣ ନା ହାଡ଼ ଫାଡ଼ରେ କିଛି ବନାଉଥିଲେ ସବୁ ବନେଇକି ତାଙ୍କେ ରଖୁଥିଲେ ସେ ଆର୍ଟ କ୍ରାଫ୍ଟ କଲେ। ଓର୍ସି ମାନେ ପୂଜା କରିବା ଶିଖିଗଲେ କାହାକୁ ନା ମଦର ଗଡ଼େସ୍ ଯାହାକି ଫିମେଲ୍ ଗଡ଼୍ ଥିଲେ ଏବଂ ପଶୁପତି ଶିବ ଯାହାକି ମେଲ୍ ଭଗବାନ ସମସ୍ତେ ପୂଜା କରିବା ଶିଖିଗଲେ। ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ମୋରାଲିଟି ଏବଂ ଜୁଏଲାରୀ କଲେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ମୋରାଲିଟି ବି ତାଙ୍କମାନଙ୍କର ଆସିଲା। ନେକ୍ସଟ ଦେଖ ତ ଫାଷ୍ଟ ମେଟାଲ ୟୁଜ୍ ଇନ୍ ତ ଚାର୍କୋଲିଥିକ୍ ୟୁଜ୍ ତ କପର ସମସ୍ତେ ଏଇଟା ହିଁ ମନେ ରଖ କେଉଁଟା ନା କପର ହିଁ ୟୁଜ୍ ହେଲା ଆଉ କିଛି ମନେ ରଖିବା ଦରକାର ନାହିଁ ଏଇଟାର ଓକେ। ଦେନ୍ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ସାଇଟ୍ ଚାର୍କୋଲିଥିକ୍ ଏଜ୍ର ପ୍ଲେସ୍ ମୁଁ ଦେଖେଇବି। ଆହାର କେଉଁଠି ଅଛି ନା ବନାସ ଭ୍ୟାଲି ସାଉଥ ଇଷ୍ଟର୍ଣ୍ଣ ରାଜସ୍ଥାନର ଆହାର ବୋଲି ଜାଗାଟା ଏଠି ଦେଖ ରେଡ୍ ମାର୍କ କଲି। ଆହାର ହେଲା କେଉଁଠି ନା ସାଉଥ ଇଷ୍ଟର୍ଣ୍ଣ ରାଜସ୍ଥାନ ସମସ୍ତେ ଷ୍ଟେଟ୍ ମନେ ରଖ ଯାହା ବି ପ୍ଲେସ୍ ରହିଲା ସବୁ ଷ୍ଟେଟ୍ ମନେ ରଖିଥିବ କେଉଁଠି କେଉଁଠି ଅଛି। ନେକ୍ସଟ ଦେଖ ଗୁଲିଆନ ରାଜସ୍ଥାନରେ ଯାହା ବି ଗୁଲିଆନ ଅଛି କେଉଁଠି ନା ଏଇଠି ରହିଲା ଗୁଲାନ ଦେଖ ସମସ୍ତେ। ଦେନ୍ ଦାଇମାବାଦ ଗୋଟେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ସାଇଟ୍ କାହାର ନା ଯେତେବେଳେ ଆମେ ଇଣ୍ଡସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍ ପଢ଼ିବା ସାଉଥରେ ଥିଲା ଦାଇମାବାଦ। ମୁଁ ମ୍ୟାପ୍ ଆପଣଙ୍କୁ କରିକି ଦେଖେଇବି ଇଷ୍ଟ ୱେଷ୍ଟ ନର୍ଥ ସାଉଥ ଆପଣଙ୍କୁ ସବୁ କରି ଦେଖେଇବି। ଦାଇମାବାଦ କେଉଁଠି ମନେ ରଖ ମୁଁ ସେତେବେଳେ ପଚାରିଲେ କହିବ। ଦାଇମାବାଦ କେଉଁଠି ନା ମହାରାଷ୍ଟ୍ର ଚାଲ ଦାଇମାବାଦ ଦେଖ ନା ଇଏ ହେଲା ଦାଇମାବାଦ। ଦେନ୍ ଚାଲ ମାଲବା କାହାକୁ କୁହାଯାଏ ମାଲବା ପ୍ଲାଟୁ ସମସ୍ତେ ଜାଣିଥିବ ଯାହାକି ମଧ୍ୟପ୍ରଦେଶ ମାଲବା ବୋଲି କୁହାଯାଏ। ସୋ ମଧ୍ୟପ୍ରଦେଶ ଚାଲ ମାଲବା ଦେଖିବା ନାହିଁ ମାଲବା ନା ଏଇଟା ଦେଖ ମାଲବା ଆସିବ ଏଇଟା ଓଡ଼ିଶା ଆଡ଼େ ପଡ଼ିଲେ ବେଶୀ ମାଲବା ମଧ୍ୟପ୍ରଦେଶ ବି ରଖିଦିଅ ମାଲବା। ଦେନ୍ କାୟାତା ମଧ୍ୟପ୍ରଦେଶ ଏଇଠି କାୟାତା ଅଛି ମଧ୍ୟପ୍ରଦେଶରେ ଦେଖିଲେ ସମସ୍ତେ। ତାପରେ ଆସିବ ଚିରାନ ସେନେପୁର ସୋନପୁର ସବୁ ବିହାରରେ ଆସିଥିଲା ଚିରାନ ଏଇଟା ସବୁ ବିହାରରେ ଏଠି ଦେଖା ଆସିଲା ସବୁ। ଦେନ୍ ଆସିଲା ଏଠି ୱେଷ୍ଟ ବେଙ୍ଗଲରେ କ'ଣ ନା ମାଦିଶାଲ ୱେଷ୍ଟ ବେଙ୍ଗଲ ଦେଖ ମାଦିଶାଲ। ଦେନ୍ ସୋଗାନ ଇମୋଗନ ଆଣ୍ଡ ନାସିକ ଏଠି ସମସ୍ତେ ଜାଣିଛ କେଉଁଠି ନା ମହାରାଷ୍ଟ୍ର। ସୋ ଆମକୁ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ସାଇଟ୍ ଦାଇମାବାଦ ମନେ ରଖ ଏବଂ ମାଲବା ପ୍ଲାଟୁ କେଉଁଟା ନା ମଧ୍ୟପ୍ରଦେଶ ହିଁ ଆନ୍ସର। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯିବା ପ୍ରି ହିଷ୍ଟୋରିକ୍ ପିରିୟଡ଼ ଯିବା ପୂର୍ବରୁ ବା ଆଇରନ୍ ଏଜ୍ ସେହି ସମୟରେ କ'ଣ ହେଉଥିଲା ନା ବୁଦ୍ଧିଜିମ୍ ଜୈନିଜିମ୍ ମାନଙ୍କର ସବୁ ଆରାଇଭାଲ ହେଲା। ବୁଦ୍ଧିଜିମ୍ ଜୈନିଜିମ୍ ପୂର୍ବରୁ ଆଉ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ସ କର ଯାହା ବି ପଢ଼ିଲେ ସମସ୍ତର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ସ କରିଦେବା ସାଙ୍ଗେ 30 ମିନିଟ୍ ହେଲାଣି ଆହୁରି ଅଧଘଣ୍ଟେର କ୍ଲାସ୍ ନେବା। ଦେଖ ଫାଷ୍ଟ ଡୋମେଷ୍ଟିକ୍ ଆନିମଲ୍ ଅଫ୍ ଦ ଷ୍ଟୋନ୍ ଏଜ୍ କ'ଣ ନା ଫାଷ୍ଟ ଡୋମେଷ୍ଟିକେଟ୍ ଆନିମଲ୍ ଷ୍ଟୋନ୍ ଏଜ୍ କ'ଣ ନା ସାର୍ ଡଗ୍କୁ ୟୁଜ୍ କରୁଥିଲେ ସିପ୍ ୟୁଜ୍ କରୁଥିଲେ ଏବଂ ଗୋଟ୍ ୟୁଜ୍ କରୁଥିଲେ। ଏଇଟା ସବୁ କ'ଣ ପାଇଁ ୟୁଜ୍ କରୁଥିଲେ ନା ଘରେ ରଖିବାକୁ ବଟ୍ ଶିକାର କେଉଁଠି ନା କେଉଁ ପ୍ଲେସ୍ ଏଇଟା ନା ବୁର୍ଜୁମ୍ ଯାହାକି ଜାମ୍ମୁ ଆଣ୍ଡ କାଶ୍ମୀରରେ ଅବସ୍ଥିତ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଦେଖ ଦ ଫାଷ୍ଟ ନିଓଲିଥିକ୍ ସାଇଟ୍ କେଉଁଟା ଡିସ୍କଭର ହେଇଥିଲା ସମସ୍ତେ କର ନିଓଲିଥିକ୍ରେ ଦେଖେଇଛି ଫାଷ୍ଟ ନିଓଲିଥିକ୍ ସାଇଟ୍ କେଉଁଟା ଡିସ୍କଭର ହେଇଥିଲା। ଦେନ୍ ଦେଖିବା ଫାଷ୍ଟ ନିଓଲିଥିକ୍ ସାଇଟ୍ ଡିସ୍କଭର ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆ ନିଓଲିଥିକ୍ ସାଇଟ୍ ପଢ଼ିଲେ ସୋ ଫାଷ୍ଟ କେଉଁଟା ଡିସ୍କଭର ହେଇଥିଲା ନିଓଲିଥିକ୍ ସାଇଟ୍ର ନା ବୁର୍ଜୁମ୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଚାଲ ହୁଇଚ୍ ଦ କରେଣ୍ଟ ଟର୍ମ ପାଲିଓଲିଥିକ୍ ଆଣ୍ଡ ନିଓଲିଥିକ୍ ଏଇଟା ଯଦି ମୁଁ କହିବି ତୁମେ କିଏ ମନେ ରଖିପାରିବନି ସୋ ସେଥିପାଇଁ ଏଇଟା ହୋମୱାର୍କ ନିଜେ ଗୁଗୁଲ ସର୍ଚ୍ଚ କର କିମ୍ବା ନହେଲେ ଯେଉଁଠି ବି ଖୋଜ ନିଜରେ କର ମନେ ରହିଯିବ ମୁଁ କହିଦେଲେ ଏଇଟା ଇଂଲିଶ ନା ମନେ ରହିବନି। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଚାଲ ଏଭିଡେନ୍ସ ଅଫ୍ ଦ କ୍ରେମେଟିଂ ପେଟ୍ ଡଗ୍ ୱିଥ୍ ମ୍ୟାନ୍ ହାଜ୍ ବିନ୍ ଫାଉଣ୍ଡେଡ଼ କେଉଁଠି ଫାଉଣ୍ଡେଡ଼ ହେଲା ଯେ ଲୋକମାନଙ୍କ ସହ କୁକୁର ଯାଉଥିଲା ଶିକାର କରି ବା ବୁଲୁଥିଲା କେଉଁଠି ଫାଉଣ୍ଡେଡ଼ ହେଲା ନା ବୁର୍ଜୁମ୍ରେ। 1 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯାହା ବି ଥିଲା ଏଠି କ'ଣ ହେଲା ନା ବୁର୍ଜୁମ୍ରେ ଡଗ୍ ପାଇଲେ। ଦେନ୍ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଚାଲ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଦ ଫାଷ୍ଟ ପାଲିଓଲିଥିକ୍ ଟୁଲ୍ ଡିସ୍କଭର୍ଡ ବାଇ କିଏ ନା ରବର୍ଟ ବୁରିକ୍ ଫୋଟେ। ଦେଖ ରବର୍ଟ ବୁରିକ୍ ଫୋଟେ କରିଥିଲେ ଫାଷ୍ଟ ପାଲିଓଲିଥିକ୍ ଟୁଲ୍ସ। ସିଏ ଜଣେ କ'ଣ ଥିଲେ ହିଷ୍ଟୋରିଆନ୍ ଆର୍କିଓଲୋଜିଷ୍ଟ ଜିଓଲୋଜିଷ୍ଟ ନନ୍ ଅଫ୍ ଦିସ୍ ସମସ୍ତେ ଆନ୍ସର ଦିଅ। ସିଏ ଜଣେ କ'ଣ ଥିଲେ ନା ସିଏ ଜଣେ ସମସ୍ତେ କହିବେ ସିଏ ଜଣେ ଆର୍କିଓଲୋଜିଷ୍ଟ ଥିଲେ
କାରଣ ସେ ଖୋଜାଖୋଜି କରୁଥିଲେ ନା, ବଟ୍ ସିଏ ଜଣେ ଜିଓଲୋଜିଷ୍ଟ ଥିଲେ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଚାଲ, ଦ ଲାର୍ଜେଷ୍ଟ ମେଜୋଲିଥିକ୍ ସାଇଟ୍ ଡିସ୍କଭର୍ଡ ଇନ୍ ଇଣ୍ଡିଆ। ଦ ଲାର୍ଜେଷ୍ଟ ମେଜୋଲିଥିକ୍ ସାଇଟ୍ ଡିସ୍କଭର୍ଡ ଇନ୍ ଇଣ୍ଡିଆ। ସମସ୍ତେ ଆନ୍ସର ଦିଅ। ବୋଗାର। ବୋଗାରଟା କେଉଁଠି ନା ରାଜସ୍ଥାନ। ସମସ୍ତେ ବୋଗାର ମନେ ରଖ, କେଉଁଠି ରାଜସ୍ଥାନ। କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ସ ଏଇଆ ହିଁ ଆସିବ, ବୋଗାର କେଉଁଠି ନା ରାଜସ୍ଥାନ। ଏଗୁଡ଼ିକ ସବୁ SSC ଯାହା ବି ପ୍ରିଭିୟସ୍ ଇୟର୍ ସବୁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସିଛି ସେଗୁଡ଼ା ହିଁ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଖ, ହୁଇଚ୍ ଇଜ୍ ଡିସ୍ ଦ ନୋମାଷ୍ଟାଟ୍ ସେଟେଲ୍। ସେଟେଲ୍ ଗୋଟେ ପରମାନେଣ୍ଟ ସେଟେଲ୍ ହେଲେ ଆଉ ଗୋଟେ ସେଟେଲ୍ ହେଇଗଲେ ପୁରା। ସିଏ ପଚାରିଛି ପରମାନେଣ୍ଟ ସେଟେଲ୍ ପଚାରିନି, ସେଟେଲ୍ କେବେଠୁ ହେଲେ ମାନେ ଘର କଲେ ଏଗ୍ରିକଲଚର କଲେ ପୁରା ସେଟେଲ୍ ହେଇକି ରହିଲେ କେବେଠୁ ନା ନିଓଲିଥିକ୍ ଏଜ୍। ସମସ୍ତେ ମନେ ରଖ ନିଓଲିଥିକ୍ ଏଜ୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଚାଲ, ଏ ନିଓଲିଥିକ୍ ସାଇଟ୍ ଦ ୱେଷ୍ଟ ଅଫ୍ ଇନ୍ଦସ୍ ରିଭର। ଇନ୍ଦସ୍ ରିଭର ଗିଲଗିଟ୍ ବାଲିସ୍ତାନ ଚିତ୍ର କରିକି ଦେଖାଇଦେଲି। ଏଇଟା କେଉଁ ପ୍ଲେସ୍ଟା ଥିଲା ସମସ୍ତେ ମନେ ପକାଅ, ଏଇଟା କେଉଁ ପ୍ଲେସ୍ଟା ଥିଲା, ଏଇଠି କେଉଁ ପ୍ଲେସ୍ଟା ଥିଲା ନା ସାର୍ ଏଠି ଥିଲା ମେହେରଗଡ଼, ଯାହାକି ବାଲୁଚିସ୍ତାନରେ ଅବସ୍ଥିତ ମେହେରଗଡ଼। ସୋ ଅପସନ୍ ନମ୍ବର ସି ଇଜ୍ ଦ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର। ନେକ୍ସଟ ଯିବା ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍। ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍ ଯିବା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ମ୍ୟାପ୍ ଡ୍ର କରିଦେଉଛି। ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍ ଇଏ କ'ଣ ନା ଦ ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ଅଫ୍ ଦ ପ୍ରୋଟୋ ହିଷ୍ଟ୍ରି। ପ୍ରି ହିଷ୍ଟ୍ରି କ'ଣ ଜାଣିଲେ ନା ଯେତେବେଳେ ରିଟିନ୍ ଏଭିଡେନ୍ସ ନଥିଲା, ବଟ୍ ପ୍ରୋଟୋ ହିଷ୍ଟ୍ରିରେ ରିଟିନ୍ ଏଭିଡେନ୍ସ ଅଛି। ସମସ୍ତେ ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍ ଭଲସେ ଦେଖ। ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍ ଯାହା କହୁଛେ ହରପ୍ପା ବା ସଭ୍ୟତା। ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍ କେଉଁଠି ଗଢ଼ି ଉଠିଲା ନା, ଦେଖ ପିକ୍ଚର ଦେଖାଉଛି, ଅପେକ୍ଷା କର ଟିକେ, where is the picture? ଇନ୍ଦସ୍ ରିଭର, ଏଇ ଯେଉଁ ମାଟିଆ କଲର୍ଟା ରହିଲା ଇଏ ହେଲା ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍। ଏଇଠି ଦେଖା ହେଇଥିଲା କ'ଣ ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍। ଦେଖ ଯେତେବେଳେ ଇନ୍ଦସ୍ ନଦୀ କୂଳରେ ଯେଉଁ ସିଭିଲାଇଜେସନ୍ ଗଢ଼ି ଉଠିଥିଲା, ଯାହାକି ସିନ୍ଧୁ ନଦୀ କୂଳେ ଯେଉଁ ସଭ୍ୟତା ସବୁ ଗଢ଼ି ଉଠିଥିଲା ତାକୁ କୁହାଗଲା ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍ ବା ସିନ୍ଧୁ ଘାଟି ସଭ୍ୟତା ବୋଲି କୁହାଗଲା। ଇନ୍ଦସ୍ ରିଭର କେଉଁଠୁ ବାହାରିଲା ନା, ସମସ୍ତେ ମନେ ରଖ ଇନ୍ଦସ୍ ରିଭର ବାହାରିଛି ମାଉଣ୍ଟ କୈଳାସ, ସାଉଥ୍ ଅଫ୍ ଦ ମାଉଣ୍ଟ କୈଳାସ, ଲଦାଖ ଦେଇକି ଏଣ୍ଟ୍ରି କଲା ଇଣ୍ଡିଆକୁ। ତାପରେ ଆସିଲା କ'ଣ କ'ଣ ନା ସବୁ ଇଣ୍ଡିଆ ଦେଇକି ଗିଲଗିଟ୍ ବାଲିସ୍ତାନ ଯେଉଁଠୁ ସାଉଥ୍ ଟର୍ନ ନେଇକି ସିଏ ଚାଲିଲା ପାକିସ୍ତାନ ମୁହଁରେ, ଯାହାକି ଆରବିଆନ୍ ସିରେ କରାଚି ସିଟି, ଯାହାକୁ ପୋର୍ଟ ସିଟି କୁହାଯାଉଛି, କରାଚିରେ ଯାଇକି ମିଶିଛି କେଉଁଠି ନା ଆରବିଆନ୍ ସିରେ। ସୋ ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲିର ଜାଣିଦେଲେ। ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ଇଣ୍ଡିଆରେ ସବୁଠାରୁ ଅଧିକ ସମୟ ବହି ନଥିବା ବେଳେ ପାକିସ୍ତାନର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ନଦୀ ହେଲା ଇନ୍ଦସ୍। ସମସ୍ତେ ଜାଣିଦେଲ। ତାପରେ ଇଣ୍ଡିଆରେ ତ ସମସ୍ତେ ଜାଣିଛ ଗଙ୍ଗା ଲଙ୍ଗେଷ୍ଟ ଆଣ୍ଡ ବଡ଼ ନଦୀ, ମାନେ ଅଧିକ ଭଲ୍ୟୁମ୍ ଅଫ୍ ଦ ୱାଟର କିଏ କରୁଛି ନା ବ୍ରହ୍ମପୁତ୍ର। ଛାଡ଼ ସେ ଜିଓଗ୍ରାଫିକି ପଳେଇବା, ରିଭର ସିଷ୍ଟମ୍ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ସ କରିଦେଇଛେ ଯେଉଁମାନେ SIP ପ୍ରିପାରେସନ୍ କରୁଛ। ଗୋଟେ ଇଣ୍ଡିଆନ୍ ଜିଓଗ୍ରାଫିର ଆଜି ମୁଁ ସେଣ୍ଡ କରିଦେବି ଟେଲିଗ୍ରାମରେ। ଇଣ୍ଡିଆନ୍ ଜିଓଗ୍ରାଫି ରିଭର ସିଷ୍ଟମ୍ ଯାହା ବି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସିବ ସବୁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଡିସ୍କସନ୍ କରିଦେଇଛେ। PAQ ପ୍ରିଭିୟସ୍ ଇୟର୍ସ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଯାହା ବି ପଡ଼ିଥିଲା ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ସେଣ୍ଡ କରିଦେବି, ସେଇ କ୍ଲାସ୍ଟା ଟିକେ ଦେଖିଦେବେ। ରିଭର ସିଷ୍ଟମ୍ର ଉପରେ ଅଲରେଡ଼ି ଶେଷ ଆମେ କରିଦେଇଛେ। ଦେନ୍ ଦେଖା ଇନ୍ଦସ୍ ନଦୀ କୂଳରେ ଯାହା ବି ସବୁ ଲୋକମାନେ ବସବାସ କଲେ ସବୁ କ'ଣ ହେଲା ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍, ଯାହାକୁ ସିନ୍ଧୁ ଘାଟି ସଭ୍ୟତା ବୋଲି କହୁଛେ। ସୋ ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍ କେଉଁଠି ଜାଣିଲେ। ଦେନ୍ ଆସିବା ଡ୍ର। ଦେଖ ଇଏ ହେଲା କ'ଣ ନା ଇଷ୍ଟ, ୱେଷ୍ଟ, ନର୍ଥ, ସାଉଥ୍। ସୋ ଏଇଟା ମୋର କିଛି କହିବା ଦରକାର ନାହିଁ। ମୋତେ ଚାଲ ପ୍ଲେସ୍କୁ ନା ନର୍ଥରେ ଦେଖାଗଲା କେଉଁ ପ୍ଲେସ୍, ସମସ୍ତେ କୁହ ନର୍ଥରେ ଦେଖାହେଲା କେଉଁ ପ୍ଲେସ୍। ରିଭିଜନ୍ କରୁଛେ, ସୋ ସମସ୍ତେ ଟ୍ରାଏ କର ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର କହିବାକୁ। ନର୍ଥରେ କେଉଁ ପ୍ଲେସ୍ ଦେଖାଯାଇଥିଲା ନା ସାର୍ ନର୍ଥରେ ଦେଖାଯାଇଥିଲା ମାଣ୍ଡା, MANDA। କେଉଁଠି ନା ଜାମ୍ମୁ ଆଣ୍ଡ କାଶ୍ମୀରର JANDKର ମାଣ୍ଡା ଦେଖାଯାଇଥିଲା। ଦେନ୍ ସାଉଥରେ କ'ଣ ଦେଖାଯାଇଥିଲା ନା ସାଉଥରେ ସାର୍ ଆସିଥିଲା ଦାଇମାବାଦ। କେଉଁଠାରେ ଦାଇମାବାଦ? ଦାଇମାବାଦ କେଉଁ ଷ୍ଟେଟ୍ରେ ସମସ୍ତେ କୁହ, ଦାଇମାବାଦ କେଉଁ ଷ୍ଟେଟ୍ରେ ବିଲଙ୍ଗସ୍ କରୁଛି। ତାପରେ ଇଷ୍ଟର୍ଣ୍ଣରେ ଆସିଲା ଆଲାମଗିର, ଯାହାକି ୱେଷ୍ଟର୍ଣ୍ଣ ଉତ୍ତରପ୍ରଦେଶର ଆଲାମଗିରି ଠାରୁ ୱେଷ୍ଟରେ କେଉଁ ଯାକେ ଆସିଲା ନା ବାଲୁଚିସ୍ତାନ। ଏଇ ଏରିଆ ତକ କଭର୍ କରିସାରିଥିଲା କ'ଣ ନା ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍। ଏ ଏରିଆ କଭର୍ କରିଥିଲା ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍। ସମସ୍ତେ ମନେ ରଖିଲ ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍ କେଉଁଠୁ କେଉଁ ଜାଗା କଭର୍ କରିଥିଲା। ଦେନ୍ ଯିବା ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍ ସ୍ଲାଇଡ଼୍କି ଚାଲ। ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍ ସିନ୍ଧୁ ଘାଟି ସଭ୍ୟତା। ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍ ବାର ଦ ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍ ଅଲସୋ ନୋନ୍ ଆଜ୍ ଦ ହରପ୍ପା ସିଭିଲାଇଜେସନ୍। ହରପ୍ପା ସିଭିଲାଇଜେସନ୍ କ'ଣ ବି କୁହାଯାଉଛି, ମୁଁ ଫାଷ୍ଟ କହୁଛି ନା ଯେତେବେଳେ ଇନ୍ଦସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍ର ସବୁ ଖୋଜାଖୋଜି ଚାଲିଲା ଗୋଟେ ଜାଗା ମିଳିଲା
द फास्ट एग्जाभेटेड सिटी हरप्पा। देख फास्ट गोटे एग्जाभेटेड माने बाहरी थिला गोटे सिटी सी है हरप्पा। जेहेतु से फास्ट बाला ता नाम अनुसार सदा समस्त कहले हरप्पा सिविलाइजेशन हरप्पा सिविलाइजेशन हरप्पा सिविलाइजेशन। क्वेश्चन सला हरप्पा सिविलाइजेशन कौन कहला। देन आस सेकेंड पॉइंट 2500 बीसी 1750 बीसी इंपोर्टाट ये प्रोटो हिस्ट्री प्री हिस्ट्री कौन कहली किसी मसीहा आसेनी कारण सब बही अलग अलग जो भी बही देख ट्राए कर टिके भी 1 2 हम सी अलग देते भिन्न विभिन्न हिस्टोरियन आसले समस्त मत अलग अलग रहा जिते रिपीट प्रोटो हिस्ट्री आम आसूचे प्रोटो हिस्ट्री जहाँ भी मसीहा आसला समस्त मन रखियो। देन द वेस्टर्न पार्ट ऑफ द साउथ एशिया वेस्टर्न सॉरी एशिया मैप नहीं बट मुझे कहूँ एशिया साउथ पार्ट किए रहा ना साउथ वेस्टर्न इंडिया रहा। देख एशिया साउथ रहा इंडिया साउथ एवं वेस्ट ये जगह जो आसला यहाँ कौन ना एशिया महादेशर बा कंटिनेंटर साउथ वेस्ट रहा कौन ना आमर इंडिया पाकिस्तान एंड वेस्टर्न इंडिया रहा इंडस वैली सिविलाइजेशन देखागला से। तो इंडस वैली सिविलाइजेशन लार्जेस्ट 4 एंशिएंट अर्बानाइजेशन सिविलाइजेशन गोटे है इजिप्ट मेसोपोटामिया इंडिया एंड चाइना। मन रख इंडस वैली वाज होम द लार्जेस्ट ऑफ द 4 एंशिएंट अर्बन सिविलाइजेशन कौन गोटे इजिप्ट मेसोपोटामिया इंडिया एंड चाइना। देन जीवा नेक्स्ट स्लाइड की राखी गढ़ी पिक्चर गोटे देखो समस्ते से पिक्चरटा देख देख ये है इंपोर्टाट साइट ऑफ द इंडस वैली सिविलाइजेशन मुझे सब प्लेस आपको कही देखी जी समस्ते मन रखा ट्राए कर। फास्ट कौ सिटी आसला ना सर पंजाब बालूचिस्तान गुजरात राजस्थान एंड द सम पार्ट ऑफ द वेस्टर्न यूपी युटाक कौन देखागला ना इंडस वैली सिविलाइजेशन देखागला। तापर देखिए कौ प्लेस जानीदेल कौटे कौटे ना बालूचिस्तान गुजरात राजस्थान पंजाब सिंध रे युड़ार कौन गला ना इंडस वैली सिविलाइजेशन देखा जाता। देन गोटे गोटे प्लेस देखिए हरप्पा पाकिस्तान मेजर 3टा साइट कौन कौन समस्त आउ थे कहूँ पाकिस्तान 3टा मेजर साइट गोटे गोटे है हरप्पा। देन आउ गोटे है कौन ना मोहेंजोदारो मोहेंजोदारो जहाँकि इंडस रिवर कूल अवस्थित। देन हरप्पा कौ नदी कूल ना सर रवि नदी कूल हरप्पा। देन आसब कौ प्लेस ना चांदुरा कौटे अच्छी लिखाई थो चांदुरा ये गोटे सब मेजर पोर्ट है कौन ना पाकिस्तान मेजर पोर्ट कौन कला ना हरप्पा जहाँकि रवि नदी कूल अवस्थित एवं आउ गोटे है मोहेंजोदारो आउ गोटे है चांदुरा 3टा है पाकिस्तान समस्ते 3टा पाकिस्तान मन स्लाइड काट। देन चलो इंडिया लोथाल इंडिया को पलाऊँ इंडिया देखा किसी प्लेस जूम करके देखे दूँ समस्ते मन रख देख लोथाल कौ स्टेट कही जाऊँ समस्त खाता लिख लोथाल है गुजरात रांगपुर है गुजरात इंपोर्टाट साइट कौन सुक्रटोटा है कौटे ना गुजरात आ गोटे है धोलावीरा नहीं पिक्चर रे ये अच्छी धोलावीरा अच्छी टिक पकड़ तो जना पड़ो गोटे रांगला लोथला धोलावीरा एंड सुक्रटोटा 4टा को केमी मन रख डीएसएलआर फोटो उठाऊ सो गुजरात रे 4टा साइड डी आसला धोलावीरा एल आसला लोथाल आल है रांगपुर एस रहा सुक्रटोटा समस्त डीएसएलआर 4टा को मन रखि कार गुजरात। देन आसिया कालीबंगान कौटे देख ना कालीबंगाल है आमर पिक्चर रे समस्त कालीबंगान खोजिले कौटे अच्छी कालीबंगान आसला ये देख ये कौन ना राजस्थान प्लेस आसला कालीबंगान राजस्थान प्लेस। बनोइल आसला कौटे ना ये हरियाणा रे। नेक्स्ट आसला आलमगिर कौटे आसला ना यूपी रे आलमगिरपुर आसला वेस्टर्न यूपी रे। देन आसला राखीगढ़ी इज द लार्जेस्ट हरप्पा साइट कौटा सबुठ बड़ किए ना राखीगढ़ी
ରାଖିଗଡ଼ି କେଉଁଠି ଅଛି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ରହିବ। ରାଖିଗଡ଼ି କେଉଁ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ କେଉଁ ଷ୍ଟେଟ୍ ସମସ୍ତେ କୁହ। ରାଖିଗଡ଼ି କେଉଁ ଷ୍ଟେଟ୍ରେ ଅଛି ସମସ୍ତେ କୁହ। ରାଖିଗଡ଼ି ନା ସାର୍ ହରିୟାଣା। ହରିୟାଣା ହରିୟାଣା ରାଖିଗଡ଼ି ହରିୟାଣା। ବନୱେଲି କେଉଁଠି ହେଲା ନା ହରିୟାଣା, ଯେଉଁଟା ହେଲା ହରିୟାଣାର। ତେଣୁ ଆଲାଙ୍ଗବିରି ଆସିଲା ୱେଷ୍ଟର୍ଣ୍ଣ ୟୁପିରେ। ଆଉ କେଉଁଟା ଲୋଥାଲ ରାଙ୍ଗପୁର ସୁକ୍ରଡାଟା ଧୋଲାବିରା ଆସିଲା ଗୁଜୁରାଟରେ। କାଲିବଙ୍ଗାନ ଆସିଲା ରାଜସ୍ଥାନରେ। ସୋ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଏତିକି ସାଇଡ଼୍ରେ କ'ଣ ନା ଇଣ୍ଡସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍ ଦେଖାହେଉଥିଲା। ନେକ୍ସଟ ଯିବା ଟାଉନ୍ ପ୍ଲାନିଂ ତାଙ୍କର କେମିତି ଥିଲା। ଟାଉନ୍ ପ୍ଲାନିଂ ପୂର୍ବରୁ ଇଣ୍ଡସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍କୁ ଚାଲ। ସୋ ରାଖିଗଡ଼ି ଦେଖାଉଛି ସେ ହେଲା ହିସର ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ, ଯାହାକି କେଉଁ ଷ୍ଟେଟ୍ର ନା ହରିୟାଣା ହିସର ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ। ରାଖିଗଡ଼ି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ରହିବ। ସମସ୍ତେ ରାଖିଗଡ଼ିକି ଟିକେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଫୋକସ୍ ଦେଉଥିବ, କାରଣ ଇଏ ଦ ଲାର୍ଜେଷ୍ଟ ସାଇଟ୍। ଏବଂ କାଲିବଙ୍ଗାନ କେଉଁଠି ରାଜସ୍ଥାନର କାଲିବଙ୍ଗାନ କେଉଁଠି ହନୁମାନଗଡ଼ ଯାହାକୁ କୁହାଯାଏ। କାହାକୁ କୁହାଯାଏ ନା ହନୁମାନଗଡ଼ ଯାହାକୁ କୁହାଯାଏ, ଯାହାକି କାଲିବଙ୍ଗାନ ଏଇଠି ଅବସ୍ଥିତ। ହରପାପା ଦେଖିଲ, ମହେଞ୍ଜୋଦାର, ତାପରେ ଲୋଥାଲ, ଧୋଲାବିରା, ସୁକ୍ରୁଡା ସବୁ ପ୍ଲେସ୍ ଆମେ ଦେଖିଦେଲେ। ନେକ୍ସଟ ଚାଲ ଏସବୁ ଇଣ୍ଡସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍ ଦେଖ। ତାପରେ ଇଣ୍ଡସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍ କିଛି ଯିବା ପୂର୍ବରୁ ଆମେ ତା'ର କିଛି ଦେଖିଦେବା ଟାଉନ୍ ପ୍ଲାନିଂ କେମିତି ହେଉଥିଲା, ତା'ର ଇକୋନୋମି କେମିତି ଥିଲା, ସବୁ ଟିକେ ଟିକେ ଆଖି ପକାଇ ଦେଇକି ପଳେଇବା। ଦେଖ ଟାଉନ୍ ପ୍ଲାନିଂ କେମିତି ହେଉଥିଲା ନା ତାଙ୍କେ ଗ୍ରିଡ୍ ସିଷ୍ଟମ୍ରେ କରୁଥିଲେ। ଗ୍ରିଡ୍ ସିଷ୍ଟମ୍ କ'ଣ ନା ସାର୍ ଚାରିକଣିଆ ସବୁ 90 ଡିଗ୍ରୀ ଆଙ୍ଗେଲରେ କରୁଥିଲେ ଏବଂ ପୋଡ଼ା ବିଟାର ବ୍ରଣ୍ଡ ବିଗ୍ରେ ୟୁଜ୍ କରୁଥିଲେ। ବ୍ରଣ୍ଡ ବିଗ୍ରେ ୟୁଜ୍ କରୁଥିଲେ ପୋଡ଼ା ଇଟା। ଆଣ୍ଡ ଦ ସେପାରେଟ୍ ଘର କଲାବେଳେ ସେପାରେଟ୍ ପ୍ଲେସ୍ କରୁଥିଲେ ଟଏଲେଟ୍ ଆଣ୍ଡ ବାଥରୁମ୍ ଏବଂ ଟଏଲେଟ୍ ସେପାରେଟ୍ ଘରର ସେପାରେଟ୍ କରିକି କରୁଥିଲେ। ଦେନ୍ ଅଛି ଗ୍ରୁଡ୍ ଡ୍ରେନେଜ୍ ସିଷ୍ଟମ୍। ଏକ୍ସପେକ୍ଟ ବନୱେଲକି ଛାଡ଼ିକି, ବନୱେଲ ଯେହେତୁ ଇଣ୍ଡିଆରେ, ତାକୁ ଛାଡ଼ିକି ବାକି ସବୁ ପ୍ଲେସ୍ରେ କ'ଣ କରୁଥିଲେ ଗୁଡ୍ ଡ୍ରେନେଜ୍ ସିଷ୍ଟମ୍ କରୁଥିଲେ। କ'ଣ ପାଇଁ ତାଙ୍କ ନା ହେଲ୍ଥ ଗୁଡ୍ ଡ୍ରେନେଜ୍ ସିଷ୍ଟମ୍ କ'ଣ ପାଇଁ କରୁଥିଲେ, ଯୋଡ଼େ ତାଙ୍କ କାରଣ ଥିଲା। ଗୋଟେ ହେଲା ହେଲ୍ଥ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପ୍ରତି ଯେଉଁ କ'ଣ ମନେ ପଡ଼ୁନି, ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପ୍ରତି ଭଲ ଏବଂ ଆଉ ଗୋଟେ ସାନିଟାଇଜେସନ୍। ସେମାନେ ସେ ସମୟ ସାନିଟାଇଜେସନ୍ ମାନେ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପ୍ରତି ହେଲ୍ଥ କନସିୟସ୍ ଥିଲେ ସେମାନେ। କିଏ ନା ଇଣ୍ଡସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍। ସୋ ଟାଉନ୍ ପ୍ଲାନିଂ କେମିତି କରୁଥିଲେ, ଗ୍ରିଡ୍ ସିଷ୍ଟମ୍ରେ କରୁଥିଲେ, ପୋଡ଼ା ଇଟା ୟୁଜ୍ କରୁଥିଲେ, ସେପାରେଟ୍ ଲାଟ୍ରିନ୍ ବାଥରୁମ୍ କରୁଥିଲେ, ଗୁଡ୍ ଡ୍ରେନେଜ୍ ସିଷ୍ଟମ୍ କରୁଥିଲେ। ସୋ ଟାଉନ୍ଟା ଦୁଇଟା ଭାବରେ ବିଭକ୍ତ ହୋଇଥିଲା। ଗୋଟେ ଟାଉନ୍ ହେଲା ଅପର ପାର୍ଟ, ଆଉ ଗୋଟେ ତଳ ପାର୍ଟ। ଅପର ପାର୍ଟଟାକୁ ସିଟାଡେଲ୍ ବୋଲି କୁହାଯାଉଥିଲା, ଆଉ ଲୋୟର ପାର୍ଟଟାକୁ ଲୋୟର ପାର୍ଟ ବୋଲି କୁହାଯାଉଥିଲା। ହରପାପାରେ ଏଇଟା ଦେଖାଯାଉଥିଲା କେଉଁଟା ନା ସିଟାଡଲ୍ ଏବଂ ଲୋୟର ପାର୍ଟ। ଏଇଟା କେଉଁ ପ୍ଲେସ୍ରେ ଦେଖାଯାଉଥିଲା, ହରପାପାରେ ଦେଖାଯାଉଥିଲା, ଆଉ କେଉଁଠି ଦେଖାଯାଉନଥିଲା। ବଟ୍ କାଲିବଙ୍ଗାନ, ଲୋଥାଲ ଏଗୁଡ଼ାକରେ କ'ଣ ଦେଖାଯାଉଥିଲା ନା ଲୋୟର ପାର୍ଟକୁ ଦେଖାଯାଉଥିଲା। କାଲିବଙ୍ଗାନ, ଲୋଥାଲ ଏରା ସବୁ ଲୋୟର ପାର୍ଟରେ ଦେଖାଯାଉଥିଲା। ଯେହେତୁ ଗ୍ୟାନେରିଜ୍ କ'ଣ ନା ଗ୍ୟାନେରିଜ୍ ହେଲା ଆମର ଶସ୍ୟ ଘର, ଯେଉଁଟା ଷ୍ଟୋର ହାଉସ୍ ବୋଲି କହୁଛେ। ଗ୍ୟାନେରିଜ୍ ସେମାନେ ଶିଖି ଯାଇଥିଲେ, ଗ୍ରେଟ୍ ଗ୍ୟାନେରିଜ୍ କରୁଥିଲେ। ଏରା ସବୁ ତାଙ୍କେ ଚଲେଇଥିଲେ କାମ। ଦେନ୍ ଯିବା ନେକ୍ସଟ ଆସିବା ଗ୍ରେଟ୍ ବାଥ୍ କରୁଥିଲେ। ତାଙ୍କ ବାଥରୁମ୍ଟା ସାଇଜ୍ ତୁମକୁ ଦେଖାଉଛି, ଫଟୋ ଦେଖ ନା 12/7/24 ମନେ ରଖିଦେବ। 12 ଫୁଟ ଇଏ କ'ଣ କରୁଥିଲେ ନା 12 ଫୁଟ, ସବୁ ଫୁଟରେ ଏ ମିଟର ନା 12 ମିଟର। 12 ଇଏ ହେଲା 12, ଇଏ ହେଲା କେତେ ନା 2.4, ଏଇଟା 2.4 ମିଟର ରଖୁଥିଲେ। ଏବଂ ତଳକୁ କେତେ ରଖୁଥିଲେ ନା 7। 12/7/24, 12/7/2.4। ରିଚୁଆଲ୍ ବାଥିଂ କରୁଥିଲେ ନା ନୀତିନୀତି ଅନୁସାରେ ବାତିଲ। ରିଚୁଆଲ୍ ଫେମସ୍ ଥିଲା। ରିଚୁଆଲ୍ ବୋଲେ ରୀତିନୀତି, ସମସ୍ତେ ଓଡ଼ିଆ ମନେ ରଖିଦେବେ। ରିଚୁଆଲ୍ ବୋଲେ ରୀତିନୀତି। ଅଣ୍ଡର ୱାଟର ଇଣ୍ଡସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍ରେ କ'ଣ କରୁଥିଲେ, ଟାଉନ୍ ପ୍ଲାନିଂରେ ଅଣ୍ଡର ୱାଟର ସବୁ ତାଙ୍କର ଥିଲା। ଅଣ୍ଡର ୱାଟର ସବୁ ଚାଲିଥିଲା। କ'ଣ ଅଣ୍ଡର ୱାଟର ସପ୍ଲାଏ ହେଉଥିଲା ଅଣ୍ଡର ୱାଟର। ଦେନ୍ ଯିବା ତାଙ୍କର ଏଗ୍ରିକଲଚର ତାଙ୍କର କେମିତି ଥିଲା ଇଣ୍ଡସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍। ସମସ୍ତେ ମୁଁ ଯାହା କହୁଛି ଶୁଣ ମନେ ରହିଛୁ। ଏଗ୍ରିକଲଚର ଥିଲା। ଫାଷ୍ଟ ଚାଷ କ'ଣ କରିଥିଲେ ନା କଟନ୍, COTTON, କଟନ୍ ଚାଷ କରିଥିଲେ ଇଣ୍ଡସ୍ ପିପୁଲ୍ ମାନେ। ଦେନ୍ ଟ୍ରେଡ୍ କମର୍ସ କେମିତି କଲେ ନା ବ୍ୟାଟର ସିଷ୍ଟମ୍। ସାର୍ ବ୍ୟାଟର ସିଷ୍ଟମ୍ କ'ଣ ନା ଏକ୍ସଚେଞ୍ଜ ମେଥଡ଼। ତୁ ମୋତେ ଗୋଟେ ମୋବାଇଲଟେ ଦେଦେ, ମୁଁ ତୋତେ ମୋବାଇଲଟେ ଦେବି। ତୁ ଗୋଟେ ବୋତଲଟେ ଦେ ମୋତେ, ତୁ ମୋତେ ଗୋଟେ ବୋତଲ, ତୁ ଧାନ ଅଧିକ ଦେବି। ସୋ ବ୍ୟାଟର ସିଷ୍ଟମ୍ ଚାଲିଥିଲା, ଏକ୍ସଚେଞ୍ଜ ଚାଲିଥିଲା। ଚାଉଳ ଦିଅ, ତା ପାଖରେ ଚାଉଳ ଅଛି, ୟା ପାଖରେ ଆମ୍ବ ଅଛି, ସେ ଆମ୍ବ ଦେବ, ଇଏ ଚାଉଳ ଆଣିବ। ବ୍ୟାଟର ସିଷ୍ଟମ୍ ଚାଲିଥିଲା। ନୋ ମେଟାଲିକ୍ ମନି ୟୁଜ୍ ହେଉନଥିଲା କେବେ ନା ଇଣ୍ଡସ୍ ଭ୍ୟାଲି ସିଭିଲାଇଜେସନ୍ ୟୁଜ୍ ହେଇନି। ବ୍ୟାଟର ସିଷ୍ଟମ୍ ଚାଲିଥିଲା, ମନେ ରଖିଲେ ସମସ୍ତେ। ଦେନ୍ ଆସିବା ଆର୍ଟିଫିସିଆଲ୍ ଲେକ୍ ଗୋଟେ ତିଆରି କରିଥିଲେ କେଉଁଠି ନା ଲୋଥାଲରେ। ସେଥିପାଇଁ ଏ ପିକ୍ଚରଟା ଆଣିଛି। ଆର୍ଟିଫିସିଆଲ୍ ଲେକ୍ ମାନେ ଡକାର୍ଟ ଲେକ୍ କହୁଛି କ'ଣ ନା
बंदर बंदर डैकार्ड आर्टिफिशियल तैयारी करते कौ मैंने ना इंडस वैली सिविलाइजेशन पीपल मैंने लोथाल जहाँकि रन अफ कच अच्छी समस्त मन रख ए रन अफ कच कौच प्लेसटा कौन रन अफ कच तो गल्फ अफ को रन अफ सो लोथाल गल्फ अफ कचरे से मैंने गोटे आर्टिफिशियल डकाइट तैयारी करते माने जोटा मोर बंदर बोली कहे बोट बोट लगे और बुलक कार्ड यूज करते समस्त बुलट कार्ड यूज करते ये मन रख बैटर सिस्टम चलता कटन फास्ट यूज कले डकाइट था नेक्स्ट चल इंडस वैली सिविलाइजेशन आउ कौन ना जहाँ भी आर्ट एंड कल्चर रे बेसी किसी कहबिनी अल्प मन रख आ गोटे स्लाइड की नहीं जाऊँगी आपको आर्ट एंड कल्चर कौन मन रख अरे आर्ट एंड कल्चर आज इंडस वैली सिविलाइजेशन सरदेवा आज तो टाइम हेनी आ कौन करा ना आडभेन्टे तो आर्यन कहे आमर वेदिक एज को जीवानी आज वेदिक एज लास्ट वेदिक एज बुद्धिज्म नेक्स्ट क्लास रे स्टार्ट करदा से वेदिक एज बुद्धिज्म करके शेष करदा देख कौन है ना आर्ट एंड कल्चर रे से मैंने कौन ना कपर यूज करते कपरटा कौटू आसला मुझे कहीदे ना से मैंने कपर यूज करते ब्रोंज यूज करते कपर करते ब्रोंज यूज करते यही समय से ब्रोंजर शिखिगले बट आयरन शिखी ना एक्सपेक्टेड आयरन से जानी ना समस्त मन को आयरन ब्रोंजटा कौटू आसला ना ब्रोंजटा मिसिक हूँ टिन एंड कपर समस्त मन कपर आसला कौटू ना कपर राजस्थान आसला और टीन आसला कौटे ना बालुचिस्तान समस्त मन टीन आसला बालुचिस्तान कपर आसला इंडिया राजस्थान आसला मिसीगला देन अर्णामेंट से तैयारी कले जेहेतु से ब्रोंज आर्ट पाइगले से सब महिला मान अर्णामेंट सब तैयारी कले सब अर्णामेंट करके बेकर पकाउले एंड पोटेरी ब्लैक एंड रेड पोटेरी से यूज करते पोटेरी जो मैंने बुझीपार गूगल मारद पिक्चर आसो पोटेरी केमी देख खेलिले कौन खेलते ना डाइस लुडु खेला शिखिगले कौटे इंडस वैली सिविलाइजेशन आर्ट एंड कल्चर लुडु खेला शिखिगले एंड तो गोटे डांसिंग गालता ताकू देवदासी कहला से मोहिंजोदार देखाई पिक्चर आई थिंक मु देखुची जदि अच्छी आपण मानू देखेदेवी ना पिक्चरटा रही सॉरी पिक्चरटा ट्राए करी पिक्चर एनालिसिस आने पिक्चर सब पढ़ले कौन मन रही देख गोटे था डांसिंग गाल ताकू कहला देवदासी कौटे ये मोहेंजोदार देखा जाता इंपोर्टाट ये मन रख देन आस रिलीजियस से इंपोर्टाट गोटे मन रख कि मन रखा दरकार नहीं से मैंने पूजा करते ओरशिप माने पूजा जो भी पूजा करते से ओरशिप कौन होता ना से मैंने फीमेल करते मर्डर गडेस को मेल पूजा करते क्या ना पशुपति शिव को ये इंपोर्टाट रहा देन तो कफिन बुरियाल एंड डबल बुरियाल यूज करते से गोटे इंपोर्टाट नहीं बोस्ट्रा फेडन स्क्रिप्ट रे मन रख बोस्ट्रा फेडन मैंने कौन सर लिखा स्टाइलटा एमती आसो एमती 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 से प्रोसेसटा कहला बोस्ट्रा फेडन ना बोस्ट्रा फेडन एमती एमती मैंने राइट रू लेफ्ट टू से मैंने लिखी लिखी एमती आनते से बोस्ट्रा फेडन बोली कहूँ समस्त मन के बोस्ट्रा फेडन बोली कहे सो इंडस वैली सिविलाइजेशन फाइनाली कभर हो गला आ गोटे रहा पॉलिटी कौन ना रूल बाय मैंने हायर क्लास मर्चेंट मान धनी धनी से कौन करते लोक मान रूल करते सो इंडस वैली सिविलाइजेशन अंत ये कटला देखिए मेजर प्लेस ऑफ द इंडस वैली सिविलाइजेशन शीघ्र शीघ्र देखा साइड कौन ना हर पापा रविन्द्र कूल किए ना दयाराम साहानी 1921 मसीह डेट करते ओके इंपोर्टाट मन रख इंपोर्टाट फाइंडिंग कौन करें ना स्टैंडस्टोन ह्यूमन एनाटोमी एवं गैनेरिज बुलक कार्ड सब पाई ये देख पशुपति शिव जो मैंने फटो देखना पशुपति शिव ये तो आनी ये होता कौन ना सब तैयारी करते ह्यूमन एनाटोमी सो मनीषर एमती सब मूर्ति तैयारी करते इंडस वैली सिविलाइजेशन नेक्स्ट पेज जो मोहेंजोदार किए तैयारी करते ना 1922 मसीह आमर जी भी थे आर.डी. बानर्जी स्टार्ट करते आर.डी. बानर्जी आउ जो इंडस वैली सिविलाइजेशन आसला दयाराम साहनी क्या द्वारा माने किए कहवा द्वारा एम कले मन इच्छा जा करदे कि समस्त मन रख लॉर्ड कर्चन जी पार्टीशन ऑफ बेंगल करते से सांघातिक लोकटा कहला शुणु एम सब धीरे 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 आगे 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 यही सब फाउंड करदे कहे ना 1921-22 बेलू सब फाउंड करदे 1905 से कही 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 लगे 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 फाउंड करदे देन जो नेक्स्ट साइड है सुक्ता जेंडार ये सेटल इन 1929 जहाँकि साउथ बालुचिस्तान प्रोविंस पाकिस्तान डस्ट रिवर रे
इंपोर्टाट देन आसो चांदोरे कौटे देखा ना सीन ऑफ द इंडस रिवर एनजी मजुमदार 1931 मसीह। नेक्स्ट देख आमेरी आमेरी क्या द्वारा होता ना एनजी मजुमदार 1935। आप देखिए कालीबंगान कालीबंगान क्या था ना घोरस 1953 मसीह तार लोथाल जहाँकि गुजरात अवस्थित आर राव 1953 मसीह होता। देन देखा शुक्रोडा कौटे गुजरात रे जेपी जोशी 1964 मसीह होता। देन है साइड बनवेली बनवेली है आर एस ब्रिटिश 1974 सैड है धोलाबिरा धोलाबिरा कौटे ना गुजरात रे गुजरात कौन डीएसएलआर समस्त मन रखिए डीएसएलआर कैमेरा कौटे ना गुजरात रे। तब धोलाबिरा कौटे ना आर एस ब्रिटिश करते 1985 मसीह। आसवा क्वेश्चन की इंडस वैली सिविलाइजेशन क्वेश्चन शेष करदे काम शेष। देख याले सिटी डिस्कवर वास याले सिटी डिस्कवर के होता ना से हरप्पा डिस्कवर होता 1921 मसीह दयाराम साहनी द्वारा दयाराम साहनी द्वारा कौ नदी कूल इंदस नदी कह रवि नदी कूल ये गोटे पाकिस्तान प्लेस हरप्पा। देन आसा हुई सेटलमेंट ऑन द हरप्पा सिविलाइजेशन इज द करेक्ट ये भितर कौटा करेक्ट देख हॉर्स सैक्रिफाइस नोन आस देम काउ इज सेक्रेट ऑफ द देम पशुपति वाज वेनेरेटेड बाय देम एंड द कल्चर वाज जनरल स्टैटिक्स एला हो मार गूगल मारिक देखियो। नेक्स्ट चलो हरप्पा सिविलाइजेशन आज डिस्कवर्ड केबे होता हरप्पा सिविलाइजेशन ना 1921 मसीह दयाराम साहनी द्वारा होता। क्वेश्चन तार द फास्ट मेस्टल यूज द मैन ये सब प्रीवियस ईयर एसएससी ओडिशा पुलिस ओडा बोले सब क्वेश्चन से गुड़ा सो कपर। नेक्स्ट क्वेश्चन चलो कालीबंगान कौटे अच्छी सर राजस्थान कालीबंगान। नेक्स्ट क्वेश्चन चलो इंपोर्टाट आंसेंट एमसीक्यू किछ करदवा वेद पर केतरा क्वेश्चंस ओके इजी क्वेश्चंस करदवा ओनली वेदज उपर। सो मु वेदज उपर कहीदे आग आसो ऋग्वेद जहाँ ओल्डेस्ट वेद कहला देन आसो कौ वेद ऋग तापर आसो कौ वेद समस्त कह ऋग्वेद तापर आसो कौन सामवेद तापर यजुर्वेद तापर अथर्ववेद। सो साम अजुर अथर देख ओल्डेस्ट है कौन ना आमर रहा ऋग्वेद ओल्डेस्ट वेद समस्त मन केतरा ना 1028 हाइम्स था 10टा मंडल थी। सामवेद फेमस कौन पे ना मेलोडी पे नाच गीत पे यजुर्वेद फेमस था कौन पे ना मैजिक पे अथर्ववेद था कौन पे ना मेडिसिन भी। सो ये मन रख पढ़ा नेक्स्ट क्लास रे आज ये था नेक्स्ट क्लास ऋग्वेद यूरोपियन सब पढ़ीदे एंशिएंट हिस्ट्री काली आउ दी दिन भितर शेष करदे बेसी डीपली जावानी आज बेसी डीपली पढ़ले। आज क्लास केमती लगे हाउ इज द क्लास हाउ इज क्लास केमती लगे आज केमती लगे क्लास समस्ते कह भल लगे भल न भल लगे मुझे कौन कर किसी कर हूँ रही।